तेरी डंक विचों डक डक दी आवाज काना सिंह मौत जानो किले रखे पंहिंजे पुट खे माफ़ी न ॾींदे बाबा? दिलेर माछी जिन्ने बूते के बाबा या चनी था इन्हनि खे मजा बाबा इन्हनि खे मजा सुबेदार कारे जी मार खबर न काचा जहिड़ो नालो दिलेर अथई अहिड़ो दिलेर बणिजी इन्हनि ज़ालिमनि सां मुंहुं ॾिजाए। असां सभु होश में आहियूं तॾहिं त दिलेर माछीअ खे मौत ॾियण आया आहियूं।